मन सोपा छे महाराज, मन सोपा छे। मन इंद्रदेवेन तक फसा नाको छ। तो तार मार विश्वास काई छ? मन फसावच। पण मनेला लागणो लागणो कोनी, ई वात छ। सेवाभायार मन ताबेम र। रामराव महाराजेर मन ताबेम र। मन ताबेम आवच पण जाणू लागच ओवडी। हा, लोक 500-500 वर्षेर कुंभमेळाम पडेच महाराज। 500-500 वर्षेर कुंभमेळाम पडे। वंदुरी कन मन हेच नी महाराज। मन कोई कोई कच राजा रावणेर खराब र। सोपा। राजा रावणेर मन खराब कोनी र। ई ध्यानेम वात रे दीजो। तम को सीतान वटान लेगो भान मन खराब र करन। राजा रावणेर मन का, ऊ का वटान लेगो, वो तो मन का खराब कीधो, वोर वोन मालम र, ऊ मातो चलायो। जर मन येन न लेगो, तो मार लंका उद्धार येनी के लाग। हा, वर वास्ताच। करन संत के लागे। हिरो? हा। जे आपणासी ठावे इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. काय पामरासी काय थोरपणा, पै जुवान पै बरी. भजन ये वाळ रे, खूब बढ़िया वेगो। अन म तो केरो तो 1 वाजे ही नी काई को, खोटो कोनी केरो तो। पण वाजे ना आवगे, 12:45 वाजगे। धन्य सेवाभाया। हा, 1 वाजगे, ई कमाल कीधो म। हा, तमेन मानी हो का? तम हृदय करन 1 वाजो। एमाई तम काई गडबड करना को ईमानदारीती। अब काई को तमेन, हमेन घरे सामू कोई कोनी आये तो। उतरा वाते करन संत केला धन्यवाद रे तो भजन को गायचं। हा? एकच येडियातीचा शिकार. एकच येडियातीचा शिकार, येडिया शिकार कर रे तू, येडिया शिकार कर रे तू। शिकार कु करे? हा। मनेर विषय। वा। तू लेगो बराबर। वा। पण तू इतिहास घाल लेगो। हा, हा, हा। हा, म छोडू नी महाराज। हा। लेगो बराबर। वा। पण तू इतिहास झालेगो। हा। मग एप्रिल विषय चालूच मार। मन। वा। हा। पण जोन जाय रे तो काई करेर छ। काई रा? काई करेर सांग। हा? आपण शिकार करेर छ। वा। संत के लागे। काई? एकी स्वर्गदायी डोंगर जाणू लागत। वा, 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 वा। चढताणी शिकार करणू लागत। बोल, बोल। वन लागो गोली मला रे बाई। एकी स्वर्गे बाई एक झाड। वा, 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 वा। ओपर बेटी धीरा शिकार। वा, वा। ओर शिकार ओरी कर रे बाई। कर संत केला महाराज, म कोनी केरो। एकी स्वर्गदायी डोंगर गेला वलांडून, एक पुरुष दोन पक्षी पाहिले त्यान, नाही लावला बाण भातोडा, शिकार केली पार ध्यान। वा। अब कळवाळन मार वात कस, वात कसे जावच? मग तेलंगणा। तेलंगाणा मारो। हा। आव तेलंगाणान गो जना म विचारो बा बुरुपली कच। सोपा। बुरुपलीन जार। जना विचारो माटेन, मामू, बुरुपली का है? वो हानू कीदो। वाह। अब म के लागो, अब येन पुकाई। हाव नी। वो इंदड़ो, तिंगड़ो, पिंदड़ो के लागो। अब मन काई मला, अब इंदड़ो, तिंगड़ो, पिंदड़ो। मन काई कळ। आहा। जना ये छोरान के लाग, विचार नी, महाराज, भजन बोलेवाळो तू। वाह। वो काई गाळी देरो छी, तोर तोन देरो छी केला, हमीन कोनी देरो केला। वाह। मला ठीक छ मको, म विचारो। केनी कोनी विचारो। अन आगेर मोबाईल वाळेर फोन जाऊन स्विच ऑफ। स्विच ऑफ। हा। जाणू कु काई। 9 वाजगे, 10 वाजगे न उभो रो। पण मालूम कार्यक्रम वाळेर फोन आवतो तो टाइम लाग जाय। आयो फोन। लेना है मन। बोला, काय हो? तमारे एवढी लोक केरे, मग काय को? इंदड़ो न तिंदड़ो न पिंदड़ो। वो केरे केला बुरुपलीन ई वाट जाव। अरे, हानूच काई मको? हा, आता वात खरी छ। वाह। मार वात तमेन समजे, समजे तमेन मालूम। म बोलू छू जास्त आत्मज्ञानी माई। वाह। हा, आम कोई कोई तमारे एवढी चालत जास्त करता सार। हा। आता वात बिगड़ी गेच का? ऊ एगो मनक्या डॉक्टर, म एगो ढोर डॉक्टर। वो तो वात केरी थी बिरु। हा। काय? हा। चायनी भाला, चायनी तलवार। चायनी बंदूका, चायनी आला। वाह, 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 वाह। ओरसी घर घर ना देखरे जी। महाराज जना म के लागो तो, बापे कन 2 मिना, काई गडबड मत कर। 21 मिना, 2 मिना 21 दन बापे कन। हा। पिंड परमाटे उगडू उगडू केम केम पिंडीम रच करन। वाह। हा, महाराज, पिंडीम काय असो गोळाच काही। आहा। रच करन। कमीला बडी धंदो पकड मेले जा आपण। वाह। हानू के, हानू के दिने वदन भजने मन। परमेदन विषय छ। आबे महाराजन मारा मारवाडीन। अहो केला महाराज 2 मिना 21 दन पिंडीम रच। हेड मको, का असो गोळाच काही मको। आयो। आयो। पण आयो कधी दिकत मको। हा। 21 दन तो छेच नी होत मको। महाराज, वन केला मला बरमांडी रे तू बरमांडी। बरमांडी रेर बाद मा 84 माई जे 21 मणका छ, वो माईन जाव। हा, वन धागा छ धागा। तार, के वो माईन जावच जना 21 स्वर्ग दाय, वन 21 स्वर्ग कच वो तरच। वो तरच। पच जावच याडी कन। कळरोच के ना, आतरी विद्वान रे लोकच बा महाराज, तू आवडा कतरा हुशार छी। हा? वो तो बात रीच ने। करच बस शिकार कुण कीदो? यार शिकार कीदो कुण? हा। बिरो? हाव रे। करच संत के लागे। बिन पाव का, बिरो? हा। चार पाव का भेद। चार पाव का भेद बोलावे, भेद बोलावे लारा। ए बिन छाव का झाड बताओ तुम गुरु माछेला रा। हनु खपकावण लागच। आवडा कर कार्यक्रमेन रोजन मला रे। वाह। महाराज खोटो कोनी केरो, महाराजेन खूप खूप काही काही म्हणजे मुकाबला आयो। तू केरो जूच। महाराज मन के लागो। डायरेक्ट हॉस्पिटल के दिनो। आकी माईन आसू चालगी महाराज, आकी माईन आसू। काही के लागो। महाराज तो हमेन अतरा सतारू जी निकला ते भजने हूँ ना। सतारू जी निकला, तू 1 महिना मर जाईस केला। खोटो कोनी केरो। देवे जाग केरोच मला। महाराज आकी माईन आसू चालगे महाराज। तार काही गुन्हो कर नाको। वाह। काही कमी कर दिनो। हा। आंकी माईन आसू चालगे। हा। जना वो लोक के लागे, महाराज, तोन का हम भजन बोलेन बलार छा के महाराजेन सराप देन बलार छा केला। बस कतरा काई केवाळ छा आपण। वा, वा। करन संत केला, कबीरदासने पद लिखे। वा, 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 वा। वो लिखे मन मुंडाई। हा, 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 हा। ए, मन मुंडा तो निज मन हुआ। हा, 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 हा। इसका लगाया झेंडा। पाळी परानी वेद बोलावे, वेद बोलावे, ए वीर जग जग बजाओ तुम गुरु मासेला। ए कबीरदासने पद लिखे। वा, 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 वा। पद लिखे मन मुंडाई। ए बोल, बोल, बोल। मन मुंडा तो निज मन हुआ। इसका लगाया झेंडा। ए, बोल, बोल। पाळी परानी वेद बोलावे, वेद बोलावे, ला रे। ए वीर जग जग बजाओ तुम गुरु चेला रे। कबीरदास महाराज केला महाराज। कबीरदासने पद लिखे। वा, वा। पद लिखे मन मुंडाई, मन मुंडा तो निज मन हुआ। वा। इसका लगाया झेंडाई। हा। पाळी परानी वेद बोलावे, वेद बोलावे, हे ला रे। ए बिन जावगा झाड बताओ तुम गुरु माचेला रे। कती मनक्या कमी रच म्हणा। कती? हा। कमी रच। रच। केनी पोणो रच, केनी रेनी। वा, वा। तम जर कियो, बगर पोणे वाळे वावडीम फेक दा, वो निकळच काई? आहा। निकळेनी। वा। मारो मत। कोई कोई कच विठ्ठल हानु कडे भात देन होबोच केला, अतरीच भक्तीर पाणी उंडो छ करन, भसकन पड जायो, मरेन पडे जायो। हाव नी। ए भैया, भगवान आपणे कनच छ। छ रे छ। भगवान आपणे कनच महाराज, कती देखेर काम छेनी। आहा। येंदुनच भगवान जाणलो। वा। केन जाणेर छ? हा। येंदुनच जाणला। हा। पण कार्य आचो करो, कार्य आचे करो, कार्य आसो करो छो, मनक्या सारू, मनक्या रलदो म्हणजे वाती किंमत वेगी वनो स्वर्ग महाराज। वा। हा। हाव। वर किंमत वेगी, वर किंमत आसे वेगी महाराज। मनक्या सारू, मनक्या रलदो म्हणजे आपणे केणु ई भगवानच र काई को। वा, वा, वा। काई र? हा, भगवान र। भगवान र। हाव। मनक्या सारू, मनक्या केदीन ई ठीक मरगो महाराज, वो भूत वच भी ना, भूत वच, खोटो कोनी केरो। भूत वच। हा। पण तमेन कसो रेर छ, ई तमार हातेम छ। वा, वा। मार हातेम? काई छेनी। म काई तमेन शिकायवाळो छु। वा, वा। शिकाय टाइम चलो गो। आहा। शिकाय टाइम चलेगो, चलेगो। मोती तम उंदाळो जास्त खामेलो छो। हा। तम जे बोलमेलो छो, वात म बोलेवाळो छु। वा। मार कंदी तमेन काई मळेवाळ छे। का म तो कनाई भजनेम कूं छु महाराज, तम सांभळो, यूट्यूब देखो, कोई देखो, मोती काई कोई सदरेनी, म काई केनी सदारूनी। आहा। तमेन जसो रेर छो वसो रो। वा। काय जेर जेन कळेन जाणो। हा बोली। हैं? हा। जेर जेन कळेन जाणो। जेन वात कळीगी महाराज, वा, वा। वोन मळीगी। हा। जेन कळी कोनी। हा, वोन मळी कोनी। हा। भगवान, भगवान काचा आपण। वा। हिरो, ते कार्य कसो करो छो? हा। भगवान तमार कन का केरो छो? भगवानेन भजेर काम छेनी, भगवानेन बलार काम छेनी, भगवानेन देखेर काम छेनी। पण कार्य कसो करो छो? हा। कार्य कसो? कसो करो छो? भूकेन बाटी खराळो। आहा। भूकेन बाटी खराळो रे मनक्या। तरसेन पाणी पराळो रे मनक्या। भूकेन बाटी खराळो रे मनक्या। तरसेन पाणी पराळो। भूकेन बाटी खराळो। भूकेन बाटी खराळो रे। पराव रे मनक्या, भूकेन बाटी खराव। महाराज करे आएगो। वाह। भूकेन बाटी खरा दो। तरसेन पाणी परा दो। तरसेन पाणी परा दो। हा, कार्य सफल वे जाव रे भिया। भगवानेन ध्यान करेर काम छे भगवान। हा, हा, हा। भगवानेन ध्यान करेर काम छे। ध्यान करेर काम छेनी। हा। पण संत केला, म कोनी केरो। काई? सच काम किया जगत में। हाँ। हरि का नाम लिया और न लिया। ना लिया। वाह। ए भिया। वाह। भगवानेर नामही न लिदे। तरी चालच। तरी चालच, पण कार्य आचो कर। कार्य कसो करो तो? कसो? जेर छोरी सगाई कोनी वेरी। वाह, वाह। वो छोरी सगाई कर, पण आपण बिगडा रे छा। हा, हा, हा। आपण बिगडा रे छा। बिगडा रे छा। हा म्हणे। अशी बात जर के महाराज, तू कना तशी गोगजे बात। वाह, वाह। मन के रे, लारे भक्ती। हा। असे भजन बोलो। हा, हा। महाराज, तू कना तशी गोगज। वाह। का? तू गाळी देवाळो माटी, मन कच। तू अशी बात काई कना तशी गोगज। वाह, वाह। अब काई के रे तू? हा। हैं? वाह। कोतरात गंग बिरो। आहा। कार्य कसो करेर छा? कसो रे? मुंडो दिनो छा, मीठो बोले ना, वाह, वाह। मीठो बोले ना भिया, आचो खाए ना। वाह, वाह। ए, सारी जगेती मीठो बोल जाणो रे। भूकेन बाटी खरा दो रे मनक्या, तरसेन पाणी परा दो रे मनक्या, भूकेन बाटी खरा दो। मुंडो दिनो छा, मीठो बोले ना, मीठो बोले ना भिया, आचो खाए ना। सारी जगेन मीठो बोल जाणो रे। भूकेन बाटी खरा दो रे मनक्या, तरसेन पाणी परा दो रे मनक्या, भूकेन बाटी खरा दो। मुंडो दिनो छा, मीठो बोले ना, मीठो बोले ना, आची बात बोले ना। सारी जगेन मीठो बोल जाणो रे मनक्या, तरसेन पाणी पराव रे मनक्या, भूकेन बाटी खराव। हीरो? हा। काय केरो छू? 1 वाजगो याडी। हा। हा, मग टाइम लगान छे। वाह। हा, हा, हा। तो हानूज बेस। पीरू? हा। का तमेन देखनच बोल रे छा हम, नकर येवाळ रखोन तम हमार शान रकाड़ी छो आज। वाह। तम रकाड़ी छो। हा। मोड़ा खरवात के तम रकाड़े छो हमार शान। हाव रे, हाव। नकर जनार गरबड़ेम काई तम रवळा करनाको तो खोटो कोनी केरो, हम खूब नाराज रा। आप किम्मत येगी, का किम्मत येगी? तम बेसगे, तम बेसगे, हमार किम्मत किदे, हमार तम किम्मत किदे, किम्मत किदे करन हमेन दशा भुशियान आवगी, भाई हमेन माने करन। वाह। अब हमेन मालम छ, हाँ, तम हमेन डबल बलावनी। खोट बोला नी, हा। मुंडे कुचु म। हा, बलाईन, बलाईन। अन तम बला तरी हम आवानी। हावनी। हा। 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 मन टोटल टांडेवाळे के लागे। हा। पण म ओळख लिदो। का? मन डबल जर बला तरी आऊचे टांडे। हा। का? आज कोनी एक दन तरी ये जागे पाय ध्याने मात्र दिजो। वाह। एक दन भजन सांभळे मोड़ा, एक दन तरी भजन सांभळे खेचनी। एक दन तरी माता फोडाफाडी करेन लगाडेवाळा छो तम। अन मातो फोडे सारू हम आयेच वाळा छा। हा। एक दन तम के गणेश महाराज, महाराज, आता मुकाबला कर। वाह। जना हम तांडो छोड्या जतलक छोडानी। धन्यवाद रे दिजो का? वाह। यार किम्मत किदे चलो। वाह, वाह। हा। दिखाय नानक्या। वाह। दिखाय नानक्या। हाव नी। देख लो गणेश महाराज। वाह। देखो। हा। नानक्या दिखायन सु। दिखायन नानक्या छी तू। पण मस्त छी। काई? हाव नी, तोन सेच आवच नी महाराज। काई? तोन लढाई करता आव, तोन नाचतो आव, तोन गाना बोलतो आव, तोन ज्ञान बोलतो आव। हा, सेच बोलतो आव तोन। अब आसो बजेट येगो तो मोड़ा खोटो कोनी। हा, तम जसे काई 5 मिनिटं रवळा करो तो हम घाघरो पेर रे ते। अरे हावा, केत नव्हतो मग याडी। याडी को कोनी लाई ती याडी घागरो। हा बेटा कला, नाचो कला। हा। वो माई नाचाचा, हा, वसो काही छे नी। धंदो छ वसो ई। हाव? का? हा। ई कार्याचं तमार हातेम। वा। कु चलायेर छ, कु रकाडेर छ। कु रकाडेर छ, कु चलाय तमार हातेम। वा। आमचा रोजदार। वा। तम जर के मुठी लेन झाडो करून तो हम झाडे भिड जावचा। का? हा। अब हमारे कना हालाचा तमेन धन्यवाद छ। हा। ये जतन हमार हातेम पडे नी। वतन हम जावानी आती। तू सोना आजो आजी घरी तरी हम हातीती हालाच नी। हा। ये हाते, ये फक्त मारा हातेम दे, पछ तोन पूछू म। वा। 5 मिनिटेम चाकूरन वलांड देऊन तो मार नाम काय। हा। मज कोनी। वा। मज कोनी, उई महाराज, उई केरो तो। फक्त हातेम दे देणो केला महाराज, एकदम इमानदारी असे धासा केला। वा। काय हरकत आहे का? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा इसावा, प्रेमी ढुंढत फिरू, प्रेमी मिलेना कोई, प्रेमी प्रेम से मिले विष अमृत होय। वाह। तमे आज हमेन अतरा हुशार कर दिने छो। का? हमेन मालूम वेगो तमेन काही लागत छ। हुशार करना के। हम डबल जर आया तो हम पाठ करन आया। पाठ करन आवचा। बा, ये टांडेन ई लागच। ऊ पाठ करलाय तो हम दुसरं लगा दो। उजी अंगेर साल डबल पाठ करन आया। पण आयाच। आयाच, तम न बलाय तरी आया। वा। तम न काही केला तरी हम आता आयाच। का? आवी तारीख हमार फिक्स वेगी। फिक्स आहे का? जत्ताणो भजन आता शिकोनी बराबर, वत्ताणो महाराज आता ई टांडो छोडून। हा। हवा। तम नाही बलाय। तम नाही बलाय। पण आजेर तारीख ध्यान लेल दे आप। चले गे? हा, हा। करन संत के लागे। हा। ए बीरो। वाह। धन्यवाद रे। हा। याडी संस्कृतीम गई। वाह। पण कळी कोनी वात। आहा। काळो वावर छ। खेचडीरो झाड छ। एवो रे डायरा मारो सुदोए। उठ रे वीरा, हात मुंडो धोला। ए मुठी एक चुरमो खाला रे वीर। कतरा भयानक संस्कृती मारी याडी। हा। पण कळो कोनी। कळो कोनी। वा। ये कळा वास्ता हम केकेन कदर गे, केकेन बोल बोलो, बोल बोलो, बोल बोदे गे महाराज। वा। कोई कोनी सीखे महाराज, खोटो कोनी केरो, तम क्यो बा गणेश महाराज, महाराज केरो तो नी, कुई बोलच करन, कुई हैरच करन, एक भजनेर विषय केला महाराज, खोटो कोनी, आचे भजन बोलो, मन दसरा कोई कोनी बोला। खोटो कोनी केरो। हा, बलाय कोनी। आचे भजन बोलो महाराज, दसरा कोनी बलाय। गणेश महाराज एक भजन्याना ती लढाई कीदो, ईमानदार एक दन खाली छेनी। का? पण मन केती लेणो देणो छ? बाप का पैसा। ये पर खेळायचं। टकली आन देखली तो मार मन भरागो। वाह। टकली आता आवडा कर रोज रे। हा, हा। करन ताणी संत के लागे। काय? भूकेन बाटी कराळो। तरसेन पाणी परावो रे मलक्या, भूकेन बाटी करावो रे मलक्या, तरसेन पाणी परावो। हात दिनो छ। करेन पग दिनो छ धाम करेन। पिरो। हा। भगवान सांदा सांदा जोड़गो। जोड़गो रे। जे काई कार्य करेर छ, वाह, ई तार हातेम छ, आचो करेर छ, क भला करेर छ। वाह। आचो करेर छ, क भला करेर छ। का? ओन लेतू आवच। हा, ओन देतू आवच। देतू आवच। हा रे। काई? हा। ओन लेतू आवच। हा, देतू आवच। अन माझे वाडेन मसालो। हा। भरतू आवच। वाह, वाह। ओर हातेम छ। छ रे, छ, छ। ओर हातेम छ। कळो काई? आहा। कळेनी? हा। कळेनी करंदाणी विचार करो। वाह। का केरो छु तमेन, का केरो विद्वान टांडो का कूचू? हा। ए बाबो, हमार सामू खोटो कोनी केरो, पोरा हमेन कमीत कमी 30 ते 40, 50 किलोमीटर ही। वाह। हम महाराज कनाई जावानी। आहा। 12 महिना हम जाव, हम 12 महिना। वाह। हा? 12 महिना। अन तम जको भंडारो करंताणी, भंडारो क्षेन खरांताणी, 350 रुपया माथेती लगायचो, म तमेन धन्य मानू छे वाते। वाह। खर वात करू छु। धन्य का मानू छु? अतरा तमारो विश्वास छ ऊपर, अतरा भाव छ, वाह। अन भाव छ करन तमेन सेवा भाया राम रा दे मेलो छ। वाह। देरो छ। का महाराज, जे सेवा भाया वात केलागो, ऊच वात घडरी छ। कुकाई? हा। कर्नाटक में धान। वाह। आंध्रा में हा। पानी। वाह। महाराष्ट्र? हा। नंगारा। ठोकू करो नंगारा न खाऊ केला अंगारा। ओतराच छ। का? तमेन साथीदार छ, तमेन साथ छ, तमार भाव पको छ। तम तो काई तमार एडू काई देखो को कर्नाटकेर मोडा एक एक दीदी ओळी रान रामराव महाराजा वास्ता पेरते ते, एक एक दीदी ओळी रान पेरते ते। वो माईर माल जरी दो। वर वोल्टीम नाक द। वाह। पेटी माई। हा? आवडी किंमत करच। का? असो संत र आपणे माई। असो संत र। चलो गो जे टाइमेन चलो गो, अंगाडी जाणे कोनी, जे टाइमेन चलो गो जना जाणे आपण साक्षात सेवा भाया चलो गो। वाह, वाह। साक्षात सेवा भाया चलो गो। आवडा असो संत र, जे बगर तेलेर गाडी पाणी माईन चलावच, वो आपणो रामराव महाराज, सेवालाल महाराज, आचा कार्य किदे, करंताणी वर आज भजन छ, करंताणी संत केलागे। पोरा गाडेरो सेवा भाया रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।